ପିଲାମାନେ ଆଜି ଆମେ ପଞ୍ଚମ ଶ୍ରେଣୀ ସରସ୍ୱତୀ ଶିଶୁ ମନ୍ଦିର ସଂସ୍କୃତ ଭାଷା ସୋପାନମ୍ ବହିର ଦ୍ୱିତୀୟ ପାଠ ବିଷୟଟିକୁ ପଢ଼ିବା, ତାର ଅର୍ଥ ବୁଝିବା ଏବଂ ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତର କରିବା। ପ୍ରଥମେ ବିଷୟଟିକୁ ପଢ଼ିବା। ବାଳକः ହସ୍ତେନ ଲିଖତି, ବାଳକାः ହସ୍ତେନ ଲିଖନ୍ତି, କୃଷକः ହଲେନ କର୍ଷତି, କୃଷକାः ହଲେନ କର୍ଷନ୍ତି, ଛାତ୍ରः ଜାନେନ ଜାତି, ଛାତ୍ରାः ଜାନେନ ଜାନ୍ତି, ଆଚାର୍ଯ୍ୟः ସୁଧାଖଣ୍ଡେନ ଲିଖତି, ଆଚାର୍ଯ୍ୟାः ସୁଧାଖଣ୍ଡେନ ଲିଖନ୍ତି, जनः द्विचक्रेण गच्छति, जनाः द्विचक्रेण गच्छन्ति, अश्वः वेगेन धावति, अश्वाः वेगेन धावन्ति, अहं कर्णद्वयेन शृणोमि, वयं कर्णद्वयेन शृणुमः, अहं कन्दुकेन क्रीडामि, वयं कन्दुकेन क्रीडामः, नरः शकटेन गच्छति, नराः शकटेन गच्छन्ति। बर्तमान पिला माने आमे अर्थ बुझिबा। बालकः हस्तेन लिखति, तार अर्थ होछि बालकटी हातरे लेखुछि। बालकाः हस्तेन लिखन्ति, तार अर्थ होछि बालक माने हातरे लेखुछन्ति। कृषकः हलेन कषति, यार अर्थ होछि कृषकटी लंगଳରେ ଚାଷ କରୁଛି। କୃଷକାः ହଲେନ କର୍ଷନ୍ତି, यार अर्थ ହେଉଛି କୃଷକମାନେ ଲଙ୍ଗଳରେ ଚାଷ କରୁଛନ୍ତି। ଛାତ୍ରः ଜାନେନ ଜାତି, यार अर्थ ହେଉଛି ଛାତ୍ରଟି ଗାଡ଼ିରେ ବା ଯାନରେ ଯାଉଛି। ଛାତ୍ରାः ହଲେନ ଯାନ୍ତି, यार अर्थ ହେଉଛି ଛାତ୍ରମାନେ ଗାଡ଼ିରେ ବା ଯାନରେ ଯାଉଛନ୍ତି। आचार्यः सुधाखण्डेन लिखति, यार अर्थ होछि शिक्षक जनक खड़ीरे बा चौकरे लेखुछन्ति। आचार्यः सुधाखण्डेन लिखन्ति, यार अर्थ होछि शिक्षक माने खड़ी बा चौकरे लेखुछन्ति। जनः द्विचक्रेण गच्छति, यार अर्थ होछि लोकटी साइकेल रे जाउछि। जनाः द्विचक्रेण गच्छन्ति, यार अर्थ होछि लोक माने साइकेल रे जाउछन्ति। अश्वः वेगेन धावति, यार अर्थ होछि घोड़ाटी द्रुत गति रे दौड़ुछि। अश्वाः वेगेन धावन्ति, यार अर्थ होछि घोड़ा गुड़िक द्रुत गति रे दौड़ुछन्ति। अहम कर्णद्वयेन शृणोमि, यार अर्थ होछि मु दुई कानरे शुणुछि। वयम कर्णद्वयेन शृणुमः, यार अर्थ होछि आम्भे माने दुई कानरे शुणुछु। अहम कन्दुकेन क्रीडामि, यार अर्थ होछि मु बॉल बा फुटबॉल खेलुछि। वयम कन्दुकेन क्रीडामः, यार अर्थ होछि आम्भे माने बॉल बा फुटबॉल रे खेलुछु। नरः शकटेन गच्छति, यार अर्थ होछि लोकटी शगड़ गाड़ी रे जाउछि। नराः शकटेन गच्छन्ति, यार अर्थ होछि लोक माने शगड़ गाड़ी रे जाउछन्ति। वर्तमान पिला माने आमे प्रश्नोत्तर करिबा। अभ्यास 2 1 नंबर संस्कृतेन उत्तरम देहि। क प्रश्न देछि आचार्यः केन लिखति, यार उत्तर होछि आचार्यः सुधाखण्डेन लिखति। ख प्रश्न के सुधाखण्डेन लिखन्ति, यार उत्तर होछि आचार्यः सुधाखण्डेन लिखन्ति। ग प्रश्न कः हस्तेन लिखति, यार उत्तर होछि बालकः हस्तेन लिखति। घ प्रश्न बालकाः केन लिखन्ति, यार उत्तर होछि बालकाः हस्तेन लिखन्ति। ओम प्रश्न कृषकः केन कर्षति, यार उत्तर होछि कृषकः हलेन कर्षति। च प्रश्न के हलेन कर्षन्ति, यार उत्तर होछि कृषकाः हलेन कर्षन्ति।
छ प्रश्न कः द्विचक्रेण गच्छति यार उत्तर होछि जनः द्विचक्रेण गच्छति। छ प्रश्न जनाः केन गच्छन्ति यार उत्तर होछि जनाः द्विचक्रेण गच्छन्ति। झ प्रश्न नरः केन जाति यार उत्तर होछि नरः शकटेन जाति। न्य प्रश्न के शकटेन जाति यार उत्तर होछि नराः शकटेन जान्ति। 2 नंबर शून्यस्थानानि पूरय अर्थ शून्यस्थान आम पूरण करवा। क प्रश्न देछि अहम डैश शृणोमि उत्तर कौन हम अहम कर्णेन शृणोमि। अहम कर्णेन शृणोमि। ख प्रश्न जनाः द्विचक्रेण डैश उत्तर कौन हम जनाः द्विचक्रेण गच्छन्ति गच्छन्ति जनाः द्विचक्रेण गच्छन्ति। ग प्रश्न छात्राः डैश जानति उत्तर कौन हम छात्राः जानेन जानति जानेन छात्राः जानेन जानति। ग प्रश्न वयम डैश शृणुमः उत्तर कौन हम वयम कर्णाभ्याम शृणुमः कर्णाभ्याम कर्णाभ्याम। 3 प्रश्न कोष्टकं दृश्य वाक्यानि रचयत अर्थ होछि बाक्स को देखि आमे वाक्य गठन करिवा जेपरि छात्रः जानेन गच्छति छात्रः जानेन गच्छति एहिपरि आमे व्याकरण करि परिबा। तापरे कृषकः कृषकः हलेन कर्षति कृषकः हलेन कर्षति। अहम कर्णद्वयेन शृणोमि अहम कर्णद्वयेन शृणोमि। वयम कर्णद्वयेन शृणुमः सेहिपरि वयम कन्दुकेन क्रीडामः वयम कन्दुकेन क्रीडामः। अहम कन्दुकेन क्रीडामि अहम कन्दुकेन क्रीडामि अहम कन्दुकेन क्रीडामि वयम कन्दुकेन क्रीडामः। नराः जानेन गच्छन्ति नराः जानेन गच्छन्ति नराः जानेन गच्छन्ति शब्द शब्द में जोड़ी परिबा। 4 प्रश्न वाक्यानि रचय वाक्य गठन करिबा। बालकः हलेन द्विचक्रेण छात्रः लिखन्ति गच्छन्ति क्रीडामः यही शब्द गुड़ी को नहीं आम वाक्य गठन करवा जेपरि देख पिला माने बालकः बालक नहीं वाक्य गठन करछि बालकः द्विचक्रेण गच्छति सेहिपरि हलेन कृषकः हलेन कर्षति द्विचक्रेण अहम द्विचक्रेण गच्छामि छात्रः लिखति लिखन्ति नहीं आम शब्द गठन वाक्य गठन करवा लिखन्ति को नहीं आम वाक्य गठन करवा। बालकाः हस्तेन लिखन्ति गच्छन्ति नराः शकटेन गच्छन्ति क्रीडामः वयम कन्दुकेन क्रीडामः